छत्तीसगढ़ विधानसभा म आरक्षण विधेयक सर्वसम्मति ले होइस पारित। आरक्षण संशोधन विधेयक म सोमवार के हस्ताक्षर करही राज्यपाल। अनुसुईया उइके कहिस, अही महीना ले शुरू हो जाही रुके भर्ती प्रक्रिया। विधानसभा के विशेष सत्र म आरक्षण बिल पास होए के बाद नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कहिस के जनजातीय समाज ह 2 महीना तक सड़क म उतर के करिस आंदोलन, तब सरकार होइस बाध्य, जल्दबाजी म लेके आइस बिल। राज्य सरकार के मंशा आरक्षण देना कम, राजनीति करना हे ज्यादा। कोरबा के भाजपा के युवा नेता बद्री अग्रवाल के छोटे भाई आदतन गुंडा बदमाश के लिस्ट म शामिल सोमू अग्रवाल के एक अउ गुंडई के मामला आइस आघू। आरोपी ह नाबालिग के जम के करिस पिटाई। आरोपी कुछ दिन पहिली ही आए रहिस जेल ले छूट के। मनेंद्रगढ़ पुलिस मध्य प्रदेश के नीमच ले एक आरोपी ल हिरासत म लेके वापिस आवत बेरा जबलपुर म पुलिस टीम के वाहन अनियंत्रित होके पलटिस, जेमा चालक के होइस मौत। कोतवाली प्रभारी, प्रधान आरक्षक, आरक्षक अउ आरोपी हे घायल। एएसआई के हालत हे नाजुक। सुकमा म एक पति ह पत्नी के हत्या करे के बाद खुद कर लिहिस आत्महत्या। घटना के सूचना मिलत ही पुलिस शव ल करिस बरामद। मामला पुसपाल थाना क्षेत्र के ग्राम चीतलनार नया पारा के हे। महिला के नाव हे मुगय नाग, पति के नाव हे बोटी नाग। मुंगेली जिला के लोरमी तहसील धान खरीदी केंद्र म लापरवाही थमे के नइ लेवत हे नाव। ताजा मामला अखरार धान खरीदी केंद्र के आइस आघू, जिहां खून पसीना के कमाई ल धान खरीदी केंद्र म बेचे अवइया किसान मन ले करे जावत हे अवैध वसूली। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी मोहला थाना क्षेत्र म मिले नाबालिग के हत्या मामला म होइस खुलासा। लड़की के प्रेमी ह गला घोंट के करे रहिस हत्या। पैरावट के ढेर म लाश होए रहिस बरामद। आरोपी महेंद्र मंडावी गिरफ्तार। छत्तीसगढ़ के यात्री मन ला वंदे भारत ट्रेन के मिलही सुविधा। रेलवे बोर्ड ह दिहिस हरा झंडी। गाड़ी हफ्ता म 6 दिन चलही बिलासपुर ले नागपुर के बीच। उम्मीद हे के ट्रेन 11 दिसंबर ले पटरी म दौड़ही। एकर अधिकतम स्पीड 160 किलोमीटर हे प्रति घंटा। अउ मुंगेली के बड़ा बाजार इलाका म स्टेट बैंक ऑफ इंडिया के एटीएम के बाहिर गोली चले ले मचिस अफरा तफरी। गोली के आवाज सुन के आसपास के लोगन अउ दुकानदार होइन जमा। फायरिंग म गार्ड ल लगिस गोली। गार्ड के हाथ ले दुर्घटनावश बंदूक ले अचानक चलिस गोली।